कोई भी देवणियो परमात्मा है। अब वो सरल हो जो बिने के करतो, वो मजूरी करतो, मजदूरी। मजदूरी करी, भाकर में जावतो और लकड़ी री भारी लावतो और बी बाजार के मांई बेच और वो आपरी टाइम पास। एक टाइम जीमतो और एक टाइम निरणो रहतो भूखो। जण बा सेठाणी पूछती रे सेठ जी, और बेटो के भगवान की कुदरत हुई जो आपां ने मतलब एक टाइम ही भोजन मिले। दिन थोड़े क्यों बल बिना बुध बापड़ी वे। हाँ। कने अजूगा वे, जण सब बातां है। और कने नाणा ही नी वे, तो आदमी करे ही के? हाँ, सही बात है। पहले की टाइम में पैसा री कमी होती, पहले की टाइम में मजदूरी नी होती, कमाई करे तो करे कंगी। और आज तो आम आदमी कने पयो टको मजूरी। 500 रुपया तारीख। रोजीना रा मतलब पैगारी में जावे तो 500 रुपया लेन आवे। और अणकमाऊ वे और घर बैठ रहे तो घर बैठा तो भगवान। अब वो रोजीना रो के करे, बा लकड़ी री भारी लावे, टाइम पास करे। जण बा सेठाणी देन बोली कि आपरे माला पिछले जन्म में फेरियोड़ी को होई। जण वो धणी देन बोली, मेरे तो माला नी फेरियोड़ी, पण तेरी फेरियोड़ी। नहीं। दोनों री भक्ति भेली जी। अच्छा। हिरू का। अगर दोनों री भक्ति सही वे, तो आपां भगवान आपां ने देवे और सब बातां भली वे। एक करियो, ए देन बोलियो कि भाई अब यूं करो, आ जन्म में आ भक्ति आ सुधारो। जण भक्ति सुधारण वास्ते वो तलाव री पाल माथे एक महात्मा जी तपस्या करे। तलाव री पाल माथे महात्मा जी तपस्या करे, जण ओ के करियो, सेठ रोजीना बा भारी बेच, पेट भरे आपरी कर, तीखे लूण आलो दलियो, और बी जगह आपरो मतलब काई करे, गुरु जी री सेवा चालू। बा गुरु री सेवा वो माल जी चालू कर दी। हाँ। जो सेवा वे नी, बा सबों बड़ी वे। अच्छा। सेवा एक ऐड़ी चीज वे कि नी पूछनी बात है, जो भगवान आपां पौधो वे, पौधा री छोटे हूँ सेवा करनी स्टार्ट करां, हाँ, बिल्कुल। बड़ो वे वो आपां ने फल देवे। बिल्कुल। और बिन जगह वो सेठ के करियो, रोजीना री गुरु री सेवा चालू। सुबह जावे, 10, 11, 12 बजे ताई धूणी री सेवा करे, जल भर दे, और धूणी पाछी चेतन कर दे, और गुरु जी रे कने बैठो बैठो गुरु री पग चांपणी करे। तो बे संत महात्मा भगवान समान, हाँ, बिल्कुल। बेरे कोई गिस्ती हूँ लेणो देणो ना। बे आपरी पल्ली नी खोले, माला फेरे, 1.25 घंटों तक माला फेरता रेवे। बे माला फेरे तो माला फेरिया पछे पल नी खोले, वो आगो जावे सेठ तो बे पल खोवे। एक महीनों तक वो सेवा करतो रियो। बरोबर। भक्ति बहुत तेज वे। हाँ जी। गुरु रे मन में दया आई। दया यूं व्यापी कि भाई वो रोजीना आपणो आवे, पग चांपणी करे, रोजीना आपणी सेवा करे, आज आपां इने फल कोई बिल्कुल देणो पड़े। फल दियो ही नी, तो आपां इने फल देवां। गुरु रे मन में दया आई, दया धर्म रो मूल है, पाप मूल अभिमान, तुलसी दया नी छोड़िए, जब लग घट में प्राण। बिल्कुल। दया व्यापी, पूछियो रे भाई, तेरे काम कीकर चले? और कुण है तू? तो तू कुण है? थोड़ी चाय कम करा लो। अब उण टेम रे मैं देन बोलियो कि हूँ जणा मैं घणो ही हूँ और नीना मैं कीं नहीं। तो के बात है, है कुण? तो मैं सेठ हूँ और गरीब स्थिति है। जणा भगवान विचार करियो रे कि कर भलो तो वे भलो। जण मैंने पूछ्यो कि सेठ जी, आपरे किताक में वे जण काम चले? जण पहली मजदूरी होती आनो 2 आना री। हाँ, थी। बीहूं बत्ती मजदूरी। अब उण टेम रे में सेठ जी देखियो रे, हमें अपने रोजीना को 1 रुपयो मिल जावे, तो बेड़ा पार। तो सेठ धार्मिक, भगवान की भक्ति में। अच्छा। अब गुरु बड़ा सिद्धवान, भगवान समान, बे गुरु कियो हाथ में रामी कर, बी हथाली रे में एको खांचियो। और वचन दियो कि जा सुबह दिन उगता पाण हथाली मसल, सामी देख जो थने रुपयो मिल ले। जी। मां गुरु वो सेठ जी मन में विचार करियो रे, यूं एका मिलता वे तो महात्मा जी तालाब री पाळ माथे वो हामी ही। हाँ तो। अरे धूणी धुकावता कन बे। कन बे। हाँ तो। अबे सेठ जी मन में विश्वास करियो, के ठा अच्छा। चले, नहर चले। सेठ जी मन में विचार करियो, चलो आपण रिपियो मेली तो बढ़िया, और नी मेली तो खर्चो कीं है नहीं। है को। सेठ जी घरे गया और सेठाणी आगे बात कीवी। देन मलियो, सेठाणी जी, गुरुजी एक वचन दियो और हथाली में एको खांचियो, सुबह री दिन उगते आपां ने 1 रुपयो मिली। सेठाणी बहुत ही भगवान रो जीव। बा कियो बे जको संत महात्मा वचन कवे, कदी वो झूठो नी जावे। पण सेठां एक बात है, नींद मत लेजो। अगर नींद ले ली, हथाली नींद रे मांय मसलीजगी तो रिपियो पड़ोसियां रे घरे। जतो रे। आपण मामलो भले ही गड़बड़ है। तो सेठ जी कियो जणा आज आळ करां, नींद लां कोनी, जागता रेवां। भाई इतना दिन नींद रा झपीड़ बोलाया, आज जागता ही। सेठाणी जी पूछ्यो, सेठां, ओ रिपियो कितोक बड़ो वे? हेठ जी रे पहले पोत रिपियो देखोड़ो नी। कोई चीज आदमी रे नी देखोड़ी वे, बा नवी बात। आ हुणियोड़ी कि भाई 1 आनो, आने री मजूरी होती जण के 1 आनो और रिपिया में वे 16 आना। सेठ जी ने बस सेठाणी जी पूछ्यो कि रिपियो कितो मोटो वे? सेठ जी देन बोलियो, रिपियो तो वे 16 हाथ। आना तो कियो कोनी, अर के रिपियो वे 16 हाथ। सेठाणी जी कियो, सेठां जण नींद नी लेणी। मने ध्यान है कि हथाली तो रात री टेम ठा पड़े कोनी, मसलीजी जा। अर सुबह री टेम रे मांय हथाली आमी देखी जावे तो पड़ोसी रे घरे सीधो रिपियो जाए। अर पड़ोसी खांचन बैठो। तो आपां रात रा जागता रेवां, रिपियो मिली तो आपण बेड़ा पार। जण पूरी रात है जागता। आने री मजूरी होती, जिण जगह भगवान परमात्मा संत महात्मा री मतलब उण टेम रे मांय आशीर्वाद, आशीर्वाद हूँ सेठां ने वो 1 रिपियो मिल गो। 5 बजता पाण जमीन माथे ठेको बाजियो और चांदी को वो रिपियो। चांदी आलो रिपियो मिलता पाण सेठ जी बड़ा भारी खुशी। के सेठाणी जी, आपण तो दाळ दूर। भगवान परमात्मा री ऊपर दीन दया हुई, जको आपण ने रिपियो पको। जण पहली रिपियो मिलतो, आज मास्टर ने मिले तिनका, बा तिनका बित्ती बराबर, बित्ती कीमत होती। रिपिया में मणि का दान मिलता। बा पुरानी टेम, पयो कठे देखणी ला तो कोनी। सेठ जी बड़ा राजी। सेठ जी कियो, सेठाणी जी, इतना दिन तो लकड़ी री भारी लावता और पेट भराई करता, अब लकड़ी री भारी लावणी जरूरत नहीं। बे सेठ जी भगवान रे नाम रे माथे 1 रुपयो ले और बाजार में जा और आपरे भोजन जीमणी सामग्री लाया। रोजीना बो तीखर लूण आलो दलियो जीमता। बळ बिना बुध बापड़ी वे। हरे नी आटो और आटा में वे लूण नाखन बो टाइम पास। अब सेठ जी आपरे खाणे पीणे रो सामान लाया, सेठाणी जी भोजन बनायो, भोजन बनाने जीम परा। और सेठ जी रे बो तुरत हुयोड़ो फायदो। सेठ जी सीधा गुरु जी रे कने। गुरु जी रे कने जाय परा और बी टेम रे मांय गुरु जी री पग चांपणी करी और धूणी री सेवा। सेवा हरू करी। क्यों बाजा माथे पग उठे? पहली तो बहता धीरे धीरे, पछे वो रिपियो चांदी आलो मिल गो, तो सेठ जी नाचता बहे। भगवान हामी जाग्यो। अर अच्छी तरह पग दाबिया। पग दाब परा और हवा घंटो सेठ जी भगवान माळा फेर, पल खोल देन बोलियो, रे भाई, कीकर चेला, रिपियो मिलियो? के बापजी, आपरो वचन, आप तो भगवान हो, अब तो काम ठीक चले। वो देन बोलियो, बापजी, काम तो ठीक होने का ही, आटो लाऊं तो लूण मिर्च नी मिले, लूण मिर्च लाऊं तो अजे पूरो मतलब सामग्री जमियो कोनी। तो बा सामग्री क्यों जमे? के बापजी ने एक रे पाड़ एक बिंदी, 10 करो। एक बिंदी कर दो, पछे मेरे बेड़ा पार। भगवान समान आ गुरु तो। के ला हाथ उरी कर। बिन एका रे पाड़े एक बिंदी। 10 कर गाड़ी। 10 करिया, कलेक्टरी पोस्ट। अर सेठ जी बे झुरके बतीन पर तोड़ियो बे दे। माया तेरा तीन नाम, पूसो परसो और परसा राम। कंगाली तेरा तीन नाम, लुच्चो गुंडो बेईमान। दुनिया पैसा री है पुजारी, जिसके बस में है नर नारी। पैसो माँ बाप ने प्यारो, नितर कर दे घर सूं न्यारो। पैसो लागे परणी ने प्यारो, नीतर लागे घर को धणी बिन ही खारो। खारो। अच्छो कमाऊ है। सही है। जणा केवे ओटिया रा काका, फदकुड़ी रा दादा, हाँ। अर लपकुड़ी रा पापा। हाँ, जो है। थाने देसी घी रा मैं चूरमा चूरूं, चूर मेरे हाथों थाने मुरिया। बा मुरिया देवे, क्यों देवे? कि सारतू। 10 रो आंकड़ो लागो तो सेठ जी बठूं बेवे, बांटा रे ऊपर कर कूदता। सेठाणी बैठ बैठ देखे, सेठ जी आवे, बांटा रे ऊपर कर कूदता। सेठाणी देन बोली, सेठ जी थोड़ा धीरे चालो। तो धीरे चालो, पग चूको, हेठा पड़गा तो दांत बाज। जी। सेठ कियो, सेठाणी चिंता मत करजे, आज 10 रुपया मिली। सेठाणी कियो, भगवान है, बे परमात्मा है, माया हूँ कोई लेण देणो नहीं। वो एक माया है नी, मोह जाल है। हाँ। आपां कां नी भाई, वो धन है, माल है, बिल्कुल। बेटा है, पोता, सब मोह जाल है। बिल्कुल। अपनो कुछ नहीं है, जीव एकलो ही आवे, हाँ। और अकेलो ही। बे सेठ जी बिन जगह गया, भले पूरी रात जागता रिया। माया रे चक्कर में नींद नी ली। सुबह दिन उगते ही 10 ठेका और 10 चांदी का रुपया। सेठ जी देन बोलिए, सेठाणी जी, अब एक नई बात बताऊं। आपने हीरो बनावणो आवे? सेठाणी जी हंसिया, कियो साहब, सामान वे जणा मैं तो सब हीरा दूजा सब बना दां, आओ सको। अब उण टेम रे में सेठाणी बा बात करते ही सेठ जी कियो सा, मैं लाऊं सीरा को सामान। घी, शक्कर, और बढ़िया फर्स्ट क्लास आटो, और पीतल को कढ़ाई लियो अन हाथे ही बो खुरपो। सैन भगत जी बे फेरे खुरपा। खंड खूं। हाथे लाओ। हाथे। बूढ़िया खराज जी फेरता कई दिन खरड खूं, खरड खूं। अब उण टेम रे माई बे सेठ जी बे पीतल रो कढ़ाई लियो, सामान दूजा लाए और ला परा सेठाणी जी ने दे दी। अब सेठाणी जी हीरो बनावणो स्टार्ट। तो सेठ जी पहली गरीब स्तुति, दलिया रा झपीड़ लगवाड़ा और बढ़िया वो हीरो बनायो मादलिए पड़ता। शर्म आवे। सेठ जी के बाकी जी ने टेम मत हम पुर दो। तो ने छोकरो, मार देखो थाने पुरसां। अब हीरो बनावे, वो खुरपो फिरे, खरड खूं, खरड खून, खरड खूं। आगे थूं लारे हूँ। हाँ। बढ़िया दाखां, हाँ। और पिस्ता, बिदामा, धोळकी मिर्चां, भेळी थोड़ी थोड़ी रातोड़ी मिर्चां। के भाई मुंह आवे कोनी हीरो। होरो भाई। भोजन बण तैयार हुयो, लो सेठ जी भोजन जीमो। जण सेठ जी कियो नहीं, पहली गुरुजी रे वास्ते एक थाली अलग। जण सेठाणी जी कियो वास्तव में ही है भगत। हाँ, बिल्कुल याद है। भगवान रो भगत है। जण एक थाली अच्छो अबोट ले अलग गुरुजी रे वास्ते और सेठ जी भोजन जीमना स्टार्ट। वास्तव में। अब हीरो पुरुषियो, तो हीरो वो पाव पाव रा मुरिया बणा ने हेठ जी तो दे मुंडा में, ले परो लप गिटे। भोजन रोजीना जीमे बा अलग चीज है, और उण टेम रे माई वा स्तुति अलग न पाछो हीरो और भोजन अलग मिलियो जण बे तो जीमनी कमी क्यों राखे? सेठ जी जीमे, दे दे खलखली, और दे दे फंफेड़ी, दे दे धूणी, हिरक हिरक पाछा, गुड़ गुड़ हाडा, बाई बाई लातां। सेठाणी जी कियो हेठां थोड़ा धीमे रो। हाँ जी। शाम का भल बनाई दूं। हाँ तो। आ है कोनी कि भाई हमें मिल। कमी की है कोनी। शाम का और। अरे हेरी गई भले। अरे ओ लोटो लो थोड़ा चलू। कर लो। अब सेठ जी के करियो, वो भोजन जीम सीधा ले थाल और गुरु जी रे धूणे। गुरु जी रे धूणे गया, गुरु रे धूणे री मतलब अच्छी मतलब साफ सफाई कर, जल हल भर परान गुरु जी री चांपणी करे, मतलब पग दाबे, हाथे बड़े बे ले गया, तेल जो बढ़िया मालिश करे। सारतू बेटो काम एड़ो वे जो नहीं पूछनी बात। हाँ, सही। अब ये गुरुजी री मालिश करे, पग चांपणी और मोरा रे माई वे मालिश करे। गुरुजी बड़ा भारी प्रसन्न होया। गुरु कियो चेलो है तो एड़ो। माया रे कोई बस में नहीं, आज 10 रुपया मिले तो ही आपां ने भूलो कोई। गुरुजी री हवा घंटो वो सेवा करी और हवा घंटा गुरुजी माला फेरी, माला फेर पल खोले, पल खोलता पाण आगे हाथ जोड़ियो बैठो। के गुरुजी बोले, बोल भाई चेला, कीकर तेरे काम? के बाबजी पहली पेट पूजा और बचे काम। जण गुरु ने विश्वास हुयो कि इतना दिन इनो हाथ फिरतो कोई। अब इनो हाथ फिरियो, जण आपणे वास्ते हो भोजन लायो। जण गुरुजी कने बात छिपी हामी करी। बिंग में हीरो पुरुषियो वो मालिया पड़तो। देसी घी रो हीरो। गुरुजी भोजन जीमते ही प्रसन्न। होया। परसन वेन then बोलियो, बोल भाई चेला, अब काम तेरे ठीक है? ओ के बावजी, भोजन आलो काम तो म्हारे जमियो। जमियो एड़ो पर नी पूछे जेड़ो। पहली पहली तो थोड़ा म्हे दोरे जा। अर हमें एड़ा हो रहा जको नी पूछनी बात। हमें तो वो काम थारे ठीक चले। के बावजी, भोजन आलो ठीक है। तो भळे के कमी है? बावजी, एक भळे थोड़ी, भळे थोड़ी कमी है। कहेंगे कि मेरे मकान कोई। अब भोजन तो पार पड़े कोनी, मकान कोनी, एक झूंपड़ी और बिंगे गेट ज्यादा, और बे गेट में ढकणा। गुरुजी के क्यों ढकीजे? के इंग पाड़ एक बिंदी, पछे मेरे गेट है जो होई बंद है। अर उण टाइम रे में गुरुजी कियो, चलो आपां परीक्षा ही लेवां। और कितनी आपणी मतलब क्षमता माथे चाले। गुरुजी कियो, हाथ कर मेरे हामी। बा एक बिंदी भळे जण 100 रुपया, 10 का सीधा ही डायरेक्ट। 100 रुपया, पहली पूरे गांव में फिरता तो चांदी का हाथ नी आवता। ए सेठ जी रे 100 रो आंकड़ो सीधो खंचे। सेठ जी बे झुरके। अर माया नी पूछनी बात, ऑटोमेटिक भगवान री घरी बरसात। हावण भादो वो बरणो हरू वे ज्यूं गुरुजी एक बिंदी बात खांच दी। हाँ तो। सेठ जी बठूं भळे बांटा रे ऊपर कर कूदता जावे, सेठाणी कियो रे बेटो, सेठ जी आके सिद्धांत पकड़ियो जो सीधा दौड़ता ही बेवे। बांटा रे ऊपर कर बे, भळे मने आज लागे कोई बिंदी। सेवा होगी। बिंदी लागी। सेठाणी जी देन बोलियो, सेठ जी थोड़ा धीरे चालो। तो के आज हमें 100 रो आंकड़ो है। तो के 100 रुपया कठी नी जावे, आपरे लागी या आपरे कोई शरीर में बाधा पड़गी तो रुपया आडा। लाखों रुपया री माया वे। बिल्कुल। पहलो सुख निरोगी काया, शरीर सुखी वे जण सब चीजां हकरी। और शरीर में दुविधा वे जण कोई चीज अच्छी नहीं। अब उण टाइम रे में सेठाणी बड़ी भारी चिंता करे, सेठ री माया री कोई चिंता नी। नहीं। सेठ जी आया, सेठ जी ने बड़ी भारी मतलब यूं खुशी हुई ओड़ी। भोजन जीम कियो रे सेठाणी जी नींद मत लेजो, सुबह 100 रुपया मिली। सुबह दिन उगता पाण पृथ्वी रे माथे 100 ठेका, 100 चांदी का रुपया। ऑटोमेटिक भगवान री कृपा बे तैयार लग। बढ़ गया। सेठ जी हुआ खुशी। खुशी होता पाण गांव के मांई जिता कारीगर हा और बेन सबां ने कियो, भाई म्हारे बढ़िया फर्स्ट क्लास मकान इते बनाओ। बनाना। मकान री नींव लगाई दी। गांव का कियो रे काले पीरू तो कने कीं होई कोनी न हमें मकान। जण माया वे जण सब। बे कियो सा म्हाने फलाणी जगह इतना रुपया देवे के दे लो, ए थाने एडवांस में। बिल्कुल। ए पया, आप थारो काम करो और बीऊं पहली चाहिए जब इन्हें पहली पया दे दे। बीतूं वो पाछो भळे गुरुजी कने मतलब विचार करियो सेठाणी जी, अब यूं करो, मैं बाजार हूं मिठाइयां लियूं, हाथ थे क्यों तकलीफ देखो। सेठाणी जी कियो तकलीफ कोनी, मैं म्हारे साहब जी रोटी बनाई दूं, थे कहो तो हीरो और बना। नहीं सा, है ना, बाकी जी ने ए काम तो नहीं करता। तो अब मैं जावां मिठाई ला। हाँ, ले आओ। बाजार में गया उण टाइम रे में लाडू, जलेबी, घेवर, लापी, तुरतुरिया, भुजभुजिया, मेवे री खीचड़ी, मिश्री का हीरा। फागणिया फलका, बीकानेर रा भुजिया, सुरसर रा बड़ा, बावड़ी रा घेवर, लूणी रा रसगुल्ला, और डांगियास रो मावो, मालवे री लापी न खाए जो कोई। अर हाचोरी री खीर। हाँ, ठीक। अर देखो थे नी पूछनी बात। मनचाया भोजन बणा, सेठ जी बठे तैयार। तैयार करिया जण तीन छाबड़ी अलग अलग, एक गुरु वास्ते, एक आपरे, एक सेठाणी रे। हाँ जी। भोजन जीम सीधा गुरु जी रे धूणे माथे। बरोबर, हाँ। धूणी री सेवा करी, धूणी चेतन करी और पाग थी कने बैठ परार गुरु रा पग दाबणा स्टार्ट। गुरु बड़ा भारी प्रसन्न होगा। गुरु कियो रे केड़ो ही मनुष्य है, वो माया रे चक्कर में भगवान ने भूल जावे और मिनख नहीं, मनुष्य ने भूल जा। हाँ, बिल्कुल। भूले, भूले। वो रामा सामा करने बहुत दोरा। पण ओ सेठ तो अजे आपां ने मतलब सेठ अजे नी भूलो, और ओ अपनी सेवा में तैयार है। गरीब आदमी तो हावळ है। चलो, अब हवा घंटो माळा फेरी, गुरुजी माळा फेर, पल खोले, जिते वो पग चापणी करे गुरुजी। गुरु पूछ्यो, बोल भाई चेला, के बाबजी पहली पेट पूजा न बचे काम। गुरुजी कियो रे वो अपनो पूरो ध्यान रखे। जब बा हामी चीपी करी, बिंग मांई बे मिठाई तरह तरह री। गुरुजी कियो रे पयो बधे ज्यूं इनो खाणो ही बधे। बधे, तरह तरह रा आइटम। जण भोजन गुरुजी जीमन प्रसन्न। प्रसन्न हुया कि भाई अब तेरे काम ठीक चले। गुरुजी ने ठा कि भाई हमें तो के आज 100 रुपया मिले। हाँ। 100 रुपया तो पूरे गांव में फिरे तो याद है। हाँ। तो भाई हमें काम ठीक चले। हाँ। ओ कियो बाबजी, अब काम तो दूजो तो ठीक ही है, पण एक मामूली नाव एक कमी है। थोड़ी एक बड़ा कमी। क्यांगी? कि बाणिया रा बेटा जो मिलां, फैक्ट्रियां, दुकानां है कोनी, जो आपरी ऊपर कृपा हो जावे ने एक छोटी बींद की माथे हो जा नी पाड़े, तो पछ मेरे दुकानां, मिलां, फैक्ट्रियां। गुरु मतलब बहुत ही खुशी हुई। चलो के इनो अजमाइश देखां। गुरु एक बिंदी भले। बिंदी करता पाण बठूं 1000 रो आंकड़ो, अर बो पूगो जो बठूं रवाने। 1000 को आंकड़ो। अब धंधो करे, जको विणज व्यापार करे, बिने बोले बाणिया। बाणिया। आ कोनी कि भाई ओरिजिनल बाणियो, बाणियो कोई भी वे, हाँ। विणज व्यापार करे, बिने, हाँ, बाणियो बोले। हाँ। अब वो के करियो, वो 1000 रो आंकड़ो देता ही लगायो बांटो फटकारो। क्यों, पहले तो जापानी जूत पहनने, हाँ, पगरिया, हाँ, लिखते रहा करे, 61, 62, 63, 64, 65 माथे डंका लागे। हाँ। ताल आओ बटापट खेल, भीतर कांकरा तरनाट बाजे। बिल्कुल। अब गुरुजी रे धूणो 200 पाउंड आगो आगो जाए और उण टेम रे में तीन धोबा रेत ले और गुरु रे हामी रेत फेंक। तो हम बकड़ा रे कने जावणी जरूरत। संत महात्मा कने के लेणो है? राख हूं भरीजा। और रेत फेंक और सीधो और सीधो घरे। सेठाणी आगे बात करी। आओ सा नैन जी पधारो। आओ बा, आओ बा। अब वो सीधो घरे जावे जण सेठाणी बोले। सेठाणी बोले, देन बोलियो, सेठ जी, अरे आज यूं जल्दबाजी घणी के मैं तो गुरु जी रे लारे रेत पाई। जण बा सेठाणी कियो, जलम रा घर। सेठ जी, दिन पलटिया रो दोष, दूध पिया पित पड़े। अब आपरा दिनमान भविष्य बहुत मोड़ा आएगा। भगवान है, भगवान रे हामी आपा रेत। बहुत अच्छो गलत काम। वो अच्छो नहीं करियो, बुरो काम करियो। हाँ। माया कीनी महादेव जी, आज परमात्मा आपा ने ई पृथ्वी रे माथे जन्म दियो है। और आपा माता और पिता और भगवान ने भूल जावां जणा आपा कोई काम का नहीं। मनुष्य जूणी बहुत दोरी मिले। हाँ, बिल्कुल। अर भगवान ने भूलां, परमात्मा ने भूलां। ए देन बोलिए साहब, भगवान और परमात्मा के कोनी, मैं वो दियोड़ो वचन तो कदी झूठो नहीं जावे। तो अब वो वचन तो ता जिंदगी रो है। अब उण टेम रे में वे पूगा जको वो ता जिंदगी रो वचन। अर सुबह दिन उगता पान बेन तो 1000 रुपया ठेका लाग मिल गा। आओ सा पधारो, राम राम। आओ सा पधारो, पधारो, राम राम सा, राम राम सा। अब ये 1000 ठेका, 1000 चांदी का रुपया। रुपया तेरी तीखी धार, मरे मुंशी थानेदार। अर चांदी का रुपया पे रुपया वे जण सब बातां अलग वे। 1000 रुपया मिलता पाण मिलां फैक्ट्रियां बे सब बनावणी चालू कर दी। गुरुजी कने जावणा बंद, गुरुजी कने जाई नहीं। सेठाणी जी हाथ जोड़ियो देन बोलियो, रे सेठ जी, वो काम मत करो, आप गुरुजी रे कने जाओ। माया कीनी महादेव जी री, परमात्मा री माया है। और भगवान ने मतलब 1 मिनट ही मत भूलो मत। अब वे पूगा जो काई करियो, गुरुजी कने जावणा बंद हो गया। आंख फाट गई। रोजीना रा बे रुपया रा ढिग लागे, ज्यूं कुतर पालर आवे, ज्यूं हजार हजार रोजीना रा रुपया मिले जण बड़के चीज। अब एक महीनो मतलब बे गुरुजी रे कने हो गया नहीं। हो गया। जण गुरुजी ने विचार आयो कि बिल्कुल ही आपणो चेलो है। भूल गयो भाई। चेलो भूलो कोनी, चेला ने काई मतलब कोई न कोई मिस्टेक, चेला के गड़बड़ होगी। ताव वो, जुकाम वो, या कोई निकालो निकल गो, बी कारण कोई मिस्टेक होगी। अब बा चेला रे मिस्टेक रे वजूं, हालो तो आपां गुरुजी रे कने आपां खुद मिलां। वे हमारे हाचोरी में है सही तो या हरियाणा पंजाब में है। आ जण हाचोरी में आमली। अठे लगाओ फटकारा। हाँ, बैर हाथ है, बराबर सही है। अब वे सेठ जी गुरुजी ने भूलगा। तो तो गुरु जी ने भूलिया तो पार। एक महीनो गुरु कियो के चलो आपण कने नी आवे, तो आपणो चेलो आपण बेने संभाला तो खरी। जण गुरु जी खुद बठूं झोली झंडा ले परान चेला ने संभालण वास्ते गया। कि या तो कोई मोटोड़ो निकालो निकलियो है, बी कारण आया। गुरु जी चेला ने संभालण वास्ते जावे, और आगे मतलब बेरो एक रहणी सहणी अलग होगी। सेठ जी ने चार आदमी, बढ़िया पालकी बणोड़ी, पालकी में बांध, मिला फैक्ट्री ले जावे, मिला फैक्ट्री में पाछा बेने पूठा घरे। शरीर होगो मामूली होगो। अब वे सेठ जी ने उचाळ आवे, अणनू मतलब गुरु जी हामी दिखिया। और सेठ कियो रे, आज महात्मा जी आवे। अरे आपां ने खोटी कर नहीं। वो गुरु ने देख और बेने आगे कामदार बेने कियो, भाई, यो रस्तो छोड़ो और दूजोड़ो रस्तो पकड़ो। वो रस्तो छोड़, दूजो रस्तो पकड़। बस, ऑटो लियो भाई। ऑटो ले लियो। गुरु कियो रे चेलो देख ने आपां तो अपूठो फिरे। जण गुरु जी के करियो, आपरो शरीर तो भगवान समान आ। बठूं देह ने अलोप कर और हामी जान ऊभा रह गया। देन बोलियो रे चेला, और देख और मने भी अपूठो फिरे। तो अपूठो क्यों फिरे? हाँ, देन बोलियो, बाबा जी, आप दो बात करूं तो 2 लाख रो घाटो। दो बात करूं तो 2 लाख रो घाटो जावे। और मैं बड़ो भारी दुखी होगो। जण परमात्मा ऊपर बैठ बैठ हंसे। भगवान के धन नी दूं तो ही दुनिया दुखी, और धन देऊं तो ही दुखी। और तो के मने टाइम ही नी है भगवान हूँ बात करने और गुरु जी हूँ बात करने। जणा गुरु बोले कि भाई देख चेला, मैं जाऊं बारे, संत महात्मा रे कोई फिक्स जगह नी वे। बिल्कुल। थिर नहीं रेशम रा रेजा, थिर नहीं मानस की छाया, थिर नहीं मानस की काया। ए चीजां है जो कदी थिर नहीं रे। भाई, आपणे जो आ जगह है, आ जगह म्हारी थिर नहीं है। हाँ, बिल्कुल। और मैं जाऊं अठूं बारे, और मेरे जचगी भाई एक बहता बिंदी सेठ रे और दे दां। दे दूं। मैं तो आयो बिंदी वास्ते, तू मारू नाराज है तो मैं मारो पाछो। जो। बिंदी रो नाव लियो और सेठ जी ऊपरूं नीचा। बेटे, लोभ मिलियो फोटो। लोभ मिलियो। नीचा कूद और गुरु रे पगां पड़िया। देन बोलियो, बाबूजी, एक बिंदी कर दो तो मेरे ही कामड़ो ठीक है। हामी हाथ करियो, हाथ करता पाण हाथ रे माथे हाथ सफाई कर दियो। हाथ माथे हाथ फेरियो और उण टेम वो डालियो। देन बोलियो, रे अब माया रह को। गुरु जी ऊभा जठी अलोप। वे ऊभा जठी अलोप। अब वे चार जणा बे पालकी में बाणे तो पालकी में बेवे कुण, वो तो फटाफट के। हाँ, जण वो तो गयो। तो का माया में रहणा री नी। नी। चारों ही वे पकड़न चल लेगा घरे। सेठाणी कियो, के होयो? यूं एक महात्मा आयो जो हाथ माथे हाथ फेर दी। जण सेठाणी कह्यो कि मैं घणा ही समझाया, पण सेठ जी मानिया को नी। अब उण टेम रे में समाचार आया कि फलाणी मिल में आग लागी और उण टेम इतो लाखों रो घाटो गयो। फलाणी जगह चोरी हुई जो लाखों रो लोग माल ले गया। भगवान देवे जण छप्पर फाड़न देवे और दाता जको लेवे 1 मिनट लागे। अनुमान कर लियो। माया जावता टेम लागे नी, आवता ही टेम। पण नेम और भगवान ने कदे नी भूल। हाँ, तो अनुमान कर नित नेम एक एड़ी चीज वे, बा कदी नी भूल। जणा बा सेठाणी केवे के भाई, कहे संत सगराम दास एक हाथ में हीरा आया, पड़ी नी पिछाण घाल गोफण में बाया। वो शरीर है, अमूल्य है। और भगवान ही मिलिया, और भगवान भी आपां ने धन दियो, और वो धन है जो आपणे रियो को नी। कहे संत सगराम दास एक हाथ में हीरा आया, पड़ी नी पिछाण घाल गोफण में बाया। बावत बावत बाह दिया, पीछे बचियो एक। आयो हीरा रे पारको जद रोयो माथो टेक। रोयो माथो टेक, एड़ा में घणा गमाया। कहे संत सगराम दास एक हाथ में हीरा आया। भगवान आपां ने कोई प्रकार में 100 साल री उम्र वे, बिण में ही घट पड़ती छिया हुया करे। भगवान एड़ी वगत देवे, जको आपां जैसे सुबह री टेम चिड़िया ने चूण देवां, गौ माता री आपां सेवा करां, माता पिता री आपां सेवा करां, बिने परमात्मा कदी भी भूख कोई प्रकार ऊं नी राखे, कोई प्रकार ऊं शरीर में कष्ट नी आवे और वो कष्ट ही टल जावे। पण बे चीजां भूल जावे जणा आदमी में फोड़ा। और कोई आदमी सीधो आदमी वे र बिण में देह में कोई तकलीफ पड़े जणा देख लेणो, इणी देह पाछी कंचन वे। सुख दुख रो जोड़ो वे। सदैव जे अगर सुख रेवे और दुख नी पड़े तो भगवान ने कुण याद करे? ना। वो सेठ भूल गयो। हाँ, सुख दुख रा जोड़ा वे। जणा आज आम आदमी है, वो सुबह दिन उगता पाण हथाळी मसळन हामी देखे। क्यों देखे? बे सेठ जी ने 2 रुपया मिले। वरदान देखे मिलता। वरदान। आज री तारीख में हामी देखां जणा आपणो भविष्य मिले। आपणे भविष्य देखां आपां, बे रेखा रे मांय भविष्य मिले, अच्छा और बुरा बे दिखता रहे। हाँ, बरोबर। सुबह टाइम भगवान रा दर्शन हो जावे। अगर घर में फोटो वे, परमात्मा रा दर्शन रहे तो पूरे दिन आपण मांय भगवान रो बासो। और आजकल तो भगवान रा तो फोटो कम लगावे और दूजोड़ा फोटो जण बे बासा ही बे रही जाए। भगवान के ये चीजां है, परमात्मा है वो सब है। हर आदमी रे घट रे मांय आत्मा है, भी परमात्मा है। परमात्मा है। तो ऐसी ही और भी ज्ञान की बातें सुनने के लिए राव जी फिल्म स्टूडियो चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें।